पुण्यतिथी 3 वर्षेर बादेम करे माई छ। Regular, regular. Regular छ काई? हाई तिसर पुण्यतिथी। हा। येरे सारू संत केमेले छ, पुत्र व्हावा गुंडा, तीर भुवनी लावा झेंडा। हा, हा। ये कार्यक्रम घडान लायन संतती आस लागच। हा। करताणी ये बापूरो आज, हा, दनोळा अन्नदान अन आप ज्ञानेरो बोध चालू छ। हा। काईतरी ये बापूरी, हा, पुण्याई माई आपणे ये भगवानेर नामेती भर पड। हा, हा। करताणी तम आमाचे आये हुए छा। हा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करेल छ। लाल, लाल, लाल सेवालाल। लाल, लाल, लाल सेवालाल। लाल, लाल सेवालाल। लाल, लाल सेवालाल। लाल सेवालाल, सेवालाल। लाल बाबालाल। लाल, लाल, लाल सेवालाल। लाल, लाल, लाल बाबालाल। लाल, लाल सेवालाल। वा भाई वा, भाई वा। लाल, लाल, लाल बाबालाल। राम, राम, राम सीताराम। राम, राम, राम सीताराम। राम, राम, राम सीताराम। वा भाई वा, भाई वा। राम, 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 राम। राम सीताराम। सीताराम। राम राजा राम। राजा राम। राम, राम, राम सीताराम। राम, राम, राम राजा राम। राम, राम, राम राजा राम। वा रे वा, वा रे वा। हे राम, राम, राम सीताराम। ओ, हो, हो। ये करता संत केमेले छ बाबा, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा, वा। मनख्या मरेन तो सेज मरेवाळा छा। वा, वा। पण तमे हमेन काईतरी आचे काम आणि कर्म करताणी जायचं, जेणेकरून तमार आज बापूर पुण्यतिथी वेरी छ। हा, हा। तमार हमारो भी कोई गुणगान गायन जाय। हा। हा, करताणी चालू शे पर हमारे भाऊसाहेब भाऊ छगन राठोड। हा। ये बापूरे बेटा। जमाई। ये जमाई येरे सामुती 51 रुपया देमाय छ। हा। पण मनख्यान शिल्लक रेल छ, येरे सारू काई करू लागिये। हा। येरे सारू तबे नामे न हा। जतई भळ जाया, ये जागे पर सात्विक विचारेर देवान घेवाण अंगी बाळगताणी जायर छ। वा, वा। आणि ई जे भगवानेरो एक आसो साधन छ, हा। जे तमार हमार जीवडान तरान ले जायवाळो छ। हा। कारण आप गणपतीन तो कोईच कोनी के। हा। पण म भी अब भजनच बोला, वेळ कमी छ। हा। हे मरताणी जीवतो रज रे मनक्या, करणी आजी सावज रे। हे मरताणी जीवतो रज रे मनक्या, करणी आजी सावज रे। हे या मरताणी जीवतो रज रे मनक्या, करणी आजी सावज रे। ए साधु संतेरो नाम लार शिल्लक छ। हा। का की वो कर्म आछे करताणी जा मेले छ। वा, वा। करताणी तम हम ओनूर नामेर वर्णन कररे छा। हा। आज ये बापू जायन 3 वर्ष वेगे, हा। तरी ओर नामेरो आज नाम रूपी सेवा लार शिल्लक छ, करन ओर नामेर आपण गुणगान गारे छा। हा, हा। करताणी चालू विषय पर हमारे भानदास भाऊ छगन राठोड, हा। ये हमारे बापूरे मोठे बेटा, ओरे सामूती 21 रुपया दे मायाच। हे मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। हा, एकनाथ छगन राठोड, ये बापूरो बेटा, ओरे सामू सुद्धा हमारे भजनी मंडळीन 21 रुपया दे माय, धन्यवाद। मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। हा, भावलाल भीमराव राठोड, एरे सामूती हमारे, ये भाऊ सामूती चालू शिवर हमारे भजनी मंडळीन 51 रुपया दे माय, धन्यवाद। आणि ओरे साथोसाथ सुभाष गोवर्धन राठोड, ये भिया सामूती सुद्धा 51 रुपया दे मायाच। हे मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। ए जो दुसरे सारू मरत। दान धर्म उले की तीरथ। मनख्या वेळे काळे काम पडेन जाय केरी, वो मनख्यार लार नाम निकळच। हा। काम, हा। मनख्या घणे छ। हा। कबीरदास महाराज को अंधारे माई कंदील लेताणी मनख्या धुंडरो तो। हा। कसे धुंडरो तो? हा। वो मनख्यार ओन गरज वेती। हा। मनख्या घणे छ। हा। पण जो मनख्या कामेरो तो वो ओन गरज वेती। हा। करताणी हमारे स्वर्गवासी बापू वेगे, हा। जेर गोवर्धन सकरू राठोड, हा। ये हमारे बापूरे भाई सामूती 101 रुपया दे मायाच। हे मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। हे मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। ए केरे साधु संत हाक मारन। अरे वा! मानव जन्म देवी तमने हमने न। ए येरे सारू करू कमाई रे मरण्या घरणी आली जावे। मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। केरे साधु संत हाक मारन। मनख्या जन्म देवी ये मानवेन। येरे सारू कामाचे करो रे मरण्या घरणी आली जावे। ए मरताणी जीव दूर जावे, मरण्या घरणी आली जावे। आणि साधु संत के बाबा, आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। हा। ई जन्म आछे करता मळमेलो छ। हा। पण आपण ये योनी माई जर ये जन्मेरो सदुपयोग कर लिया तो आपणो नाम रेवाळो छ। हा, हा। आणि खराब सराब करन जाय, वो बी नाम रेवाळो छ। हा। पण वो नामेन अर्थ रेनी। हा। करतानी काय के बापू? हा, करतानी हमारे बापू रे बेटा रमेश छगन, हा, राठोड, एनु सामुती हमारे भजनी मंडळीन 21 रुपया देणगी देमाईच। कारण साधू संत केमेले छ, मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंता वाचा त्याची. वा। शाळुका मंजुळे गात असे वाणी, शिकविता धनी तो वेगळा असे। हा। कोईतरी तमार हमारे लार छ पाठी राखा, करतानी तमार हमारे ई जे गाडा संसार रूपी गाडा छ, हा, ई चालू छ। जना वोरो आपणे परती, माथे परती हात हाट जाय, हा, उंदार तमेन हमेन ये जागे परती जाणू, एक जरूर जाणू लाग्याळो छ। हा। बाकी जो मनक्या जीव जन्मेन आमेलो छ, येन एक दाड मोत आटळ छ। हा। करतानी केर छ। ओ राम भजेती जीवेन मळ जगती रे। विठू भजेती जीवेन मळ जगती रे। राम भजेती जीवेन मळ जगती रे। बाबा मिठो बोलेती ये जीवेन मळच सद्गती। वा। ईज मुंडो छ। हा। ई सकर बी खराव छ, हा, टक्कर बी खराव छ। हा। पण आपल्याला सकरच खाण रे टक्कर खायच। हा, ई मनख्यान कळच। हा। का? अकी बाई भियारो जन्म शेवटेरो छ, मनुष्य जन्म ई शेवटेरो छ। हा। आणि ये माई फक्त बाई भियान जे वाते कळच, बाकी केनी कळेनी। हा। कसाय आपल्याला कुरेर जाई, हा। तमेन हमेन तमारे हमारे ऊपर अवलंबून छ। हा। राम भजेती। राम भजो वालिया उदार उवेगो। शतकोटी रामायण जामन मेलगो। हे ओरे नामे करतानी चालू विषय पर हमारे गुलाब भाऊ जाधव, रेवाळ तांबळी तांडा, हा। आणि हमारे बापूरे जमाई, हा। एरे सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया देमाय, धन्यवाद। हे राम भजेती। राम भजो वालिया उदार उवेगो। अरे वा। कोटी रामायण जामन मेलगो। अरे बाळे। वाल्या, कसो मनक्या तो सेनन मालम छ। हा। पण वरे डिले पर वारोळी चढगी का? हा। अजू सतेर मार्गेन शेवटी लागो। वा। जना वोरो जीवडार उद्धार करलेन चलेगो। हा। करतानी तमेन हमेन बी आपणे जीवेरो काई तरणोपाय करन जायेर छ। हा। आणि कलियुगेम भगवान केमेलो तो फक्त तमनेन हमेन दुसरो काई मार्ग छ, इथं आयुष्य कमी छ। हा। कमीचे आयुष्य माई तमने जर आचो करन जायेर छ, फक्त आता एक नाम शिल्लक छ भगवानेरो। हा, हा। करतानी ये नामे सारू तमाम संसार परपंच शेत करीचा। हा। ये तो दखायवाळ वस्तु तरी जागे पर रेवाळो छ। हा। करतानी आप हे राम भजेती। राम भजी मीरा उजेर पजाली दी। अरे वा। दुनियारे माई ओरी कीरती उवेगी। वा, वा, वा। साधु संतेरो नाम शील छ सज्जनो, का की आपण जना मीरा सखुबाई देखाचा इतिहास, हा। आपण बी बाई छ, हा। आणि येच याडी कंदी तमाम जन्म लेमेल छ, येच याडी कंदी साधु संतेर जन्म उत्पत्ती वेमेली छ, हा। पण वनुरी उत्पत्ती मन आपली उत्पत्ती बदल का छ, हा। का की आपणेन कलियुग छ, हा। आणि ये कलियुगे माई भगवानेरो नाम चिंतन करेर छ, हा। करतानी, हे राम भजती। करतानी अब आपणे एक दीदी भजन सेवा छ, दुसरे राउंडेम बोल्या। 4 मिनिटं बाकी। छ? 4 मिनिटं बाकी। एक भजन बोल। करतानी चालू विषय पर हमारे संजय गोवर्धन राठोड, ये हमारे भाऊ समुती, चालू विषय पर हमारे भजनी मंडळीन 101 रुपया देणगी देमायचं, धन्यवाद छ। हा। धीमे धीमे धुन रे मन, धीमे धीमे धुन रे। ई मन असोच बाबा, मनासारखी गवाही तीरभवनात नाही। वा, वा। कारण साधु संत केमेले छ, हा। की धीमे धीमे धोना रे मन को एक धीमे धीमे धोना, ई मन आता उतावळो छ, हा। एक पलेम कचल जाय, पलेम हाई कताव जाय। हे पण राजा रखडे छ, तर साधु संत येरो पुरावा आधार येन साधु संत येरो लागत छ। हा। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। जब लग रहे ये दुनिया में, वाह, वाह, वाह। तब लग हरि गुण गाना रे मन को, धीमे धीमे धोना। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। जब लग रहे ये दुनिया में, तब लग हरि गुण गाना रे मन को, धीमे धीमे धोना। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। कारण के धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना, एक कटा दरावळ मन छेई चा। हा। ये माहेर जे अकरा विकरा रूप जे मनक्या लेमेले छ, हा। ये पर निगार खाड़ेरो काम छ। करतानी साधु संत के धीमे धीमे धोना रे मन को, हा। धीमे धीमे धोना, जब तक रही ये दुनिया में तब तक हरि गुण गाना। हा। का की आपण बाकी वातेती काय लेणो देणो छ? हा। ये जीवडार जर की करन जाय तो भगवान तरणो पाहिजे चा। हा। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। चालू विषय पर मठाबाई भावलाल राठोड। राठोड दुकानदार। हा। एरे सामुती हमारे भजनी मंडळ 21 रुपया दे, हानुस कोनी कळ गो। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। मन मलतन ये धोने से जावे मैल पसीना रे मन को, धीमे धीमे धोना। धीमे धीमे धोना रे मन को, धीमे धीमे धोना। दी हात का आणि एक मस्तके जे हमारे बापूरी सेवा येडी वाकडी हुई, ये आपणे आपणे स्वर्गवासी बापूरी चरणी अर्पण करा। एक आवाज पोचतो ते कमी। मालू जुदडीले मा। अरे वा। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज।